बहुत परेशान रहिथों संगवारी हो, देखो पढ़त भी है आजकल के लइका। इहाँ बिकट तेज हो गे। कतका सुंदर दीदी ह मोर घर ला सजा के जात हेवय। कैसे संगवारी हो, बिहनिया के शुरुआत हो चुके हे खूबसूरत से बारिश वाले मौसम में से। तो आज बिहनिया ले ये हा लग गे हेवय, मेर बहुत सारा घास वास रिहिस हेवय, ओला आज ये हा उखाड़त हे। अउ संगवारी हो देख सकत हो, मोर यहाँ पुदीना के पत्ता जो हेवय वो कितना सुंदर हावे। तो यहाँ पास अभी साफ सफाई चलत हेवय। अउ साथे साथ एती ला देखबे तो इतना सुंदर पौधा हेवय, ओ जगह के जो पौधा हेवय, ओला गाय मन हा, ये जब पानी गिरथे ते मेर छाया के तलाश में आथे, तो मेर ला तोड़ दे हे संगवारी हो। तो फिर ओला भी अभी साफ सफाई करही। अउ देख सकत हो पानी सुंदर से गिरत हावे। तो बस शुरुआत कुछ ऐसे ही होथे। अउ चलो व्लॉग में बने रहा, अंदर जाके देखथन का करबो अभी। पूरा गार्डन के ही साफ सफाई फिर चलही लगथे। ज्यादा होगे करके एला ये करत हस कि सुखा गे कि पत्ता मन ला लावत सुखा गे। हाँ, मोला चाकू लाय ल बोले, अउ देखो बिनिया बिनिया मिट्ठू मन देवत हे चाकू। ये मोर किचन में के ही गार्डन हरे संगवारी हो, किचन ले जस्ट बाहर में ही। अउ एती चावल बन गे हेवय, अउ साथे साथ एती पालक दाल हेवय संगवारी हो। अउ अभी साग अउ रोटी वगैरह नहीं बनाया, अउ विरल के टिफिन बस बने रहिस हेवय। के शुरुआत सेब खा के भी करहूँ। तो थोड़ा सा ना ज़्यादा ही वो ना जमीन में लगे तेकर वजह से ज़्यादा ग्रो करथे ना वहाँ। अउ एकर ले जुन्ना दे मन हरे। संगवारी हो ला ना गार्डन के बहुत ज़्यादा ही शौक हेवय। ओमे ना झरना बना हेवय, वो चलथे संगवारी हो, अभी बरसात में फिट नहीं करे, बाकी वो चलथे। अउ एमेर पूरा घास रहिस हेवय, लेकिन घास ना हमला सही नहीं लागिस, तो हमन उखाड़ देन, बाद में देखे जाही। हाँ, अभी तो काट ही दे, बरसात है ना। बाहर पानी गिरत हवे, मैं झूला में सुबह के नाश्ता करत हूँ, ये ह काम करत हे। अउ ये देख के ये मत सोचू कि मैं एकले काम करत हूँ, गार्डन के काम एकरे ही हरे, काबर की संगवारी हो। और सुबह से इतना भाग दौड़ हो जाथे ना। अउ विरल ह स्कूल चले गए हे, ओकर बाद में फिर ओकर नाश्ता के साथ साथ आज हमन ह अपनो नाश्ता ला बना डले हन। तो एकर तो नाश्ता हो गए हेवय, अउ मोला ये खाना रहिस हे तो मैं ये खात हूँ। अब फेंके ले जात हेवय बाहर में। तो ऐसे ही संगवारी हो, बिहनिया बिहनिया सब्बे महतारी मन के जब लइका के स्कूल ह शुरू हो जाथे तो बहुत ज़्यादा ही काम रहिथे। अउ मैं कहत रहे ना संगवारी हो, बिहनिया बिहनिया महतारी मन के काम बुता ह ज़्यादा रहिथे। लइका ला उठा, फिर ओकर बर टिफिन बना, तैयार कर। तो अभी तो मोर बेटा ह थोड़ा बड़े हो गए हेवय, तो खुद से तैयार हो जाथे। पिछले साल तक बहुत ज़्यादा ही ओकर बर मेहनत लगे, फिर इस साल थोड़ा बड़े हो गए हेवय, उठाथंव बस तैयार खुद से हो जाथे, टिफिन तैयार करथंव। पर अभी कुछ दिन पहले ही भुला गए रहिस हे, तो ओला फिर टिफिन दे बर ओकर स्कूल जाए ले लग गए। तो मैं झूला झूलत हूँ और देखावत हूँ चींटी मन कैसे गमला एक ठो खाली रहिस हे, ओला खा डले। चींटी मन पूरा भुरभुरा कर दे हे, यही में मोर नजर रहिस हेवय। मैं भैंसा भी आ गए और बढ़िया सुंदर पानी गिरत में। में खेत खार के नजारा देख लो, ओती रोपा लगे हावे, थरहा थरहा। अब कई खेत में रोपा भी लग गए हावे, तो ये खेत हरे। बिहनिया ले दीदी का का चीज सिखावत हावे करके। तो संगवारी हो, व्लॉग बनाना रहिस हेवय, अउ मैं ह कोशिश यही करथंव कि मोर जो डेली रूटीन हेवय, ओला कमे दिखावंव अउ कुछ अच्छा अच्छा चीज आप मन ल दिखावंव। लेकिन पानी गिरत हे संगवारी हो, तो मैं कहाँ जा सकथंव? तो आज सोचे हंव बस हमर मन के दिनचर्या ला दिखा देथन, और वही दिखावत हन हमर दिनचर्या ला। खैर, ये दिनचर्या में रोज रोज ये काम नहीं होवय, लेकिन हाँ, सप्ताह भर में एक दिन ये काम जरूर होथे। अउ आज पानी गिरत हेवय, तो मौसम भी थोड़ा जुड़हा हे, तो एला मजा आवत ऐसे लागत हे, तभे करत हे। और साथे साथ ना हमन ला ना एक क्यारी हमन पिछले साल लगाए रहे हन गार्डन में, इसने बाउंड्री पूरा लगाए रहे हन, छोटे छोटे मन बस जगे हेवय, तो इस वो बरसात में, बरसात के शुरू में ही लगा देबो तो बने जाग जही कहिके ये ह सोचत हावय कि ओला लगाबो, एक आधी नर्सरी घलो जाबो, जेकर वीडियो आप मन बर मैं लेके आहूँ। तो अभी ये वाला ला शायद लगाही, अउ अभी अंदर में बहुत ज़्यादा होए रहिस हे, तेन ला वो साफ करिस हेवय। ये वाला पौधा ल काय कहिथे तोला मालूम हे का? ले, वो नहीं जानत हे। अउ एला काय कहिथे संगवारी, हमला कमेंट करके बताहू, ये पौधा के नाम मैं नहीं जानत हूँ। ये बिकट तेज हो गे, देखो भीगत आगे। काय चीज? नर्सरी जाए लगी काकी। हाँ। समय निकाल। गमला मन ला देखो तो खाली खाली। हाँ संगवारी, सही में बहुत अकन गमला ना खाली हेबे। गर्मी के समय बहुत से पौधा मन ह सूख गे रिहिस। इंडोर ला बहुत केयर के जरूरत होथे ना। वो वाला गमला मन ला दे देती रखो। दे वाला ला? पानी नहीं लगता। अच्छा, उधर पानी नहीं आवा है ना, ओती पानी आथे तो सुंदर है। ए लो। तुमन का करत हो रे? देख, नाड़ल कैसे करत। तू क्या कर रहा है बच्चा? ऐ, कैसे इग्नोर मार के जात हे, देख। तो सुबह सुबह अविरल ह एला चालू करके सुनथे, तो वो चालू करके चले गे रिहिस हेबे। और चलो दिखात हूँ कतका फैला के गे हेबे अविरल अपन रूम ला। ये देखो संगवारी हो, कपड़ा मन ला ना इसने फेंक दे हेबे। तो चलो ये सब ला अब मैं हा ठीक करत हूँ। ओकर कापी किताब कतका, ये दे संस्कृत और ये दो ठन पुस्तक ला भुला गे हे संगवारी हो, पता नहीं आज क्लास होथे कि नहीं। तो ये लइका ह भुला गे हे अपन पुस्तक मन ला। ते तीछी पावत संगवारी हो, खिड़की ल बंद कर देता हूँ। इतना मेहनत करत हो संगवारी हो, देखो ये पूरा प्लांट के सत्यानाश कर दीच। अब तुम लोग डांट खाने वाला काम नहीं कर रहे हो बेटा। ओए, अब देख कैसे मोर ऊपर गुस्सावत ना कि मैं ओकर ऊपर गुस्सावत हूँ, ठीक है। इतना सुंदर सुंदर प्लांट है संगवारी हो, इंडोर हरे तो मैं अंदर में सजा के रखे हूँ, और ये मिट्ठू मन के मारे नहीं बाचत हे। और पिंजरा में रखबे तभो ये मन ह चिल्लावत रहिथे, मतलब ये मन ला बाहर रह के इतना आदत पड़ गए हे कि ये मन सारा टाइम बस हमन पिंजरा ला ना एती ओती लेगथन एला, तभे बर रखे हन। बाकी ना टाइम ये पूरा खुला घर में घूमत रहिथे। तो देखो कैसे पूरा बर्बाद कर दीच। अभी रुक ना, ये देखे नहीं है, चिल्लाही ये मन ला। बेचारा इतना अच्छा सहेजे हे बे, तेला तुमन ह कैसे कर डरे हो रे। हाँ, अब बनेच पानी गिरत हे। अच्छा भी नहीं लागल। देख पानी है ना, देख रात भर शाम कन उजाला रहिस, काली कहाँ जल्दी कन अंधेरा होइस हे। फिर ओकर बाद में फिर ना रात भर नहीं गिरिस हे, तेन अब सुबह गिरत ना, तेन गिरबेच करही लगत हे दिन भर। हमन बाजार जाबो कहत रहेन, तेनो नहीं जा पाए। बाजार जाबो, कहाँ जाबे? D mart. हाँ। संगवारी हो, कतका सुंदर दीदी ह मोर घर ला सजा के जात हेवय। संगवारी हो, एकदम ना घर ला सजा दे हेवय दीदी ह, बरसात के पूरा फुल। संगवारी हो, बरसात के समय काकर काकर घर इसने रहिथे बताहू तो, अभी बरसात में तो के घर में बैकग्राउंड दिखी। संगवारी हो, बिहनिया कन से व्लॉग शुरू करे रहे, ओकर बाद के जो समय रहिस ओमा मैं शूट नहीं कर पाया। और अभी ना रात के 9 बज गए हेबे। तो ये देख सकत हो कि कपड़ा धोआए रहिस हे जो कि सूखे नहीं है, तो ओला मैं इसने फैला दे हूँ संगवारी हो। अब रात कन बाहर कपड़ा तो नहीं है कर सकत, देख सकत हो रात को 9 बज चुके हेबे। और किचन के काम कहे जाए तो फिर खाना बनावत हवो, और मैं सोचे रहे हूँ कि पूरा रूटीन आप मन के साथ शेयर करूँ, पर ऐसे नहीं हो पाइस हे। और अविरल जो है वो स्कूल से आए के बाद अपन नानी यहाँ चले गे रहिस हे, ओला भी लाए हूँ। और अभी पढ़े के जगह में वो काय करत है? बेब्लेड खेलत है। ऐसे कुछ दिनचर्या है और मैं बहुत परेशान रही थी संगवारी हो। देखो पढ़त नहीं है आजकल के लइका। तो फिर ये ब्लॉग ला यही में सिरवावत हन। कैसना लागिस हे बताहू, और रोज रोज के थोड़ा थोड़ा ब्लॉग आप मन के साथ में मैं हा साझा करहूँ। तो बस मोर साथ जुड़े रहो। तो चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।